श्री चामुंडेश्वरी माता यांची पालखीचं परिक्रमा आज वरगावच्यान आमच्या मायण्या ज्या देवस्थानात सद्गुरू मठान आगमन जाल्लें आहा। सकाळच्यान धार्मिक विधी, महापूजा, महाअभिषेक, लघुरुद्र तशाच कुंकुम अर्चनाची सेवा सगळे आमच्या भाविकांक आणि आमच्या ग्रामस्थांक लाभलेली आहे। देवीचा अखंड कृपा आशीर्वाद हे आमच्या ग्रामस्थांचेर आसो, भाविकांचेर आसता आणि ह्या सगळ्या गोंयकार कुटुंबियांचेर आसो अशी आमची मागणी आहे। आमचे श्री चामुंडेश्वरी देवस्थान वरगाव पिळगांव हांगा गेली 500 वर्षांचो इतिहास ह्या देवस्थानाक आसा। आता परत ह्या देवळाचो जीर्णोद्धार जावन आता तेजे परत रिपेअर रिनोवेशनाचे काम आमी हातीन घेतलेले आहा। आमचे अध्यक्ष तुषार गोखले साहेब हांगा आहा। हे देवस्थान आता आमचे सप्तकोटेश्वर देवस्थान त्या धर्तीचेर हे देवस्थानाचे काम चालू आहा। ऑलमोस्ट 80% काम जाल्ले आहा आणि निधी गोळा करपाक लागून उपक्रम आमचे अध्यक्ष तुषारबाईन घेतलेलो आहा। ताका लागून तेजे पयलीं चडांत चड देव बरें करूं म्हणटा। बिचोली तालुक्यातल्या या वडगाव पिळगाव या ठिकाणी चामुंडेश्वरी देवस्थानने चामुंडेश्वरी पालखी परिक्रमा उत्सव गेल्या 1.5 वर्षापासून चालू केला आणि 30 नोव्हेंबरपर्यंत ही पालखी परिक्रमा उत्सव चलतली आणि या संपूर्ण परिक्रमेक गोंयांत तशेंच बेडशी भागात सुद्धा उत्तम आमकां प्रतिसाद लाभलो आणि आज या मायना पेरणा गांवांत या गोवेकार कुटुंबियांनी एकत्र येवन हो उत्सव मोठ्या उत्साहान साजरो करच्या खातीर तेंच्यांनी गेली म्हयनोभर जाली हांव पळयता तेंची तयारी खातीर जी रेलचेल चल्लेली जे काम चाललेले आणि त्या दृश्टिकोनातून आज आमी हांगा पळयता जाल्यार मोठ्या प्रमाणात भक्तजन या ठिकाणी स्वहस्ते कुंकुमार्चन करूच्या तशेंच स्वहस्ते अभिषेक करूच्याक सुद्धा मोठ्या प्रमाणात भक्तजन जमलेले आसा आणि तेंच्यांनी केलेल्या ह्या प्रयत्नामुळे हे संपूर्ण आजचो जो उत्सव आसा हो आमकां मोठ्या प्रमाणात साजरो जाल्लो दिसता आणि ह्या परिक्रमेच्या माध्यमांतून ज्या 500 वर्सां पयलीं जे देवस्थानची स्थापना केली खंयच्या तरी आमच्या जाणट्यांनी ती देवूळ बांदले आसतले पण ह्या 500 वर्सां नंतर पुन्हा एकदा त्या जुन्या पद्दतीन जे माती चुनो फळांचो दीप गोड बी घालून ज्या पद्दतीन पयलीं देवळां बांदताले त्या पद्दतीन ह्या देवळाचे जीर्णोद्धाराचें काम चालू आसा। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.